सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो मौसम के जानकारी देवे वाला उपग्रह 3DS के कैल सफल परीक्षण। भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अधिवेशन के आज अंतिम दिन ओकरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन संबोधित। झारखंड में कांग्रेस के 12 विधायक के तेवर हे गरम, विद्रोह पर हत उतारू। चंपई सरकार पर मंडरा रहल हे खतरा। झारखंड में भी करावल जात बिहार के तर्ज पर जाति आधारित गणना। राहुल के भारत जोड़ो यात्रा बनारस पहुंचल। किसान आंदोलन के आज छठा दिन है, आज हो सका है वार्ता। गुलजार आउ भद्राचार्य के भेटायत 98वां ज्ञानपीठ पुरस्कार। कांग्रेसी नेता कमलनाथ और उनकर बेटा नकुलनाथ भारतीय जनता पार्टी में हो सकहत शामिल। संदेश खाली घटना के लेके बंगाल में राष्ट्रपति शासन लगावे के मांग उठ रहा है। तमिलनाडु के विरुद्ध नगर के पटाखा फैक्ट्री में आग लगे से 9 आदमी के हो गए मौत। नीदरलैंड के पूर्व प्रधानमंत्री ड्राइस वैन एट और उनका पत्नी यूजिन इच्छा मृत्यु के लगौलन गला। पाकिस्तानी चुनाव में धांधली के लगावल जा रहा है आरोप। धांधली मामला में अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप पर 36 करोड़ 60 लाख डॉलर के जुर्माना लगावल गेल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 494 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता खालिक हुसैन परदेसी और संचालन सहज कुमार कैलका। गया जी के वरीय अधिवक्ता साहित्यकार शिव वचन सिंह के जगह जगह देल गेल श्रद्धांजलि। टेकारी प्रमुख चंद्र ज्योति देवी के कुर्सी खिसकल। बाराचट्टी के शर्मा पंचायत के मुखिया रजिया देवी के घर में घुस के कुछ लोग कैलन ओकर पिटाई। गया जी में मैट्रिक परीक्षा में 7 गो मुन्ना भाई धरौलन। और अब कुछ खेल के समाचार। तीसरका टेस्ट मैच के तीसरका दिन भारत के तरफ से यशस्वी जायसवाल बनौलन 104 रन। भारत के स्थिति मजबूत। एशियाई इंडोर एथलेटिक्स चैंपियनशिप में धाविका ज्योति चाराजी जीतलन स्वर्ण। रणजी राउंड अप में ईश्वरन बंगाल के तरफ से लगौलन दोहरा शतक। भारतीय हॉकी महिला टीम राउरकिला में ऑस्ट्रेलिया के 1-0 से हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहल का है कि 20 फरवरी के बाद फिर से लौट सका है ठंडा। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।